सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और दबाइए इस बेल आइकन को। ए मिस्त्री साहब तनी देखी ना हमार पंखुआ खराब हो गइल बा। का भइल बा? हवे नहीं खे देत। तो साल तूने ना यहाँ का करे आइल बाड़ो, जा पंचर के दुकान पर हवा भरवा ली हो। रे हमरा ससुरारी चल बे? ना हम ना जाम। ए चल ना, खर्चा बर्चा होई ना हमर लगे टाइम नहीं खे। ए चल ना। ना चल माने हमारे एगो शर्त बा। तोरा लगे एक एगो शर्ट बा, हमार लगे दूगो बा। चल एगो ते पहिर रही एगो हम। कुछ दे दे रे बाबा। भैया भैया कुछ दे के जाना। जा, पर्स तो घर ही छूट गइल बा। ये भैया गूगल पेटीएम पे फोन कुछ पे भेज दो। जा, मोबाइलो चारो जो नहीं खे। ई सब नौटंकी हमारा लोग ना चली। बैठो यहाँ आ मोबाइल चार्ज पे लगाओ, बैठो ना। है मैं एमे तो हमार मोबाइल खराब हो जाई, दोसर चार्जर हमार लागी। हम स्पेशल भिखारी हई, एक झोरा चार्जर धैले बनी। रुको है लो, एमे से जौन तारा मोबाइल के सेट हो गए उ हल्दी निकाल के आ चार्ज में लगावो तो। रे ते काठी करतारिस रे? तोरा लौकत नहीं के चोरी करतानी। चोरा के क्या करबी? का करे, बेचेम तो पैसा हुई। अच्छा ठीक बा, हल्दी हल्दी चुराओ। माने हमरा के कितना देबी? सार तू ने चुराव तनी हम, तारा कथी देम घेवड़ा? साइकिलिया तो हमरे नु हो। रे है 5 कौन उठा लिया रे? अभी नी सी में बाटे, ले जाके पसार दे तो। रे साला रे, ते ई का करतारिस रे? तू ही नु कला हुआ है मैं सिम बाटे, तो भी खोजे तानी केने बा। रे साला मोबाइल वाला सिम ना, हमरा कहे का मतलब बा कि ई भीजल रलक हो। कौन है वो, कौन है वो, कहाँ से वो आया? चुप साला, हम तोर बाप हई, बाहर से आइल बनी कोरोना पटावे। रे रंजितवा घर से अपना घर से झगड़ा भइल बाटे, ओकरा घर है आज से नहीं के जाए के। सुनाई ला हमार बात। पकपकात का बाड़ो ना जाए एम। रे साला हम तोरा सुबेरे काथी कोनी है रे कि एकरा घरे नहीं के जाए के? चिलात का बाड़ो, हम ओकरा घर थोड़े गइल बानी, हम तो ओकरा दुआर पर नु बानी। रे साला रे, ते माटी काहे खोन तारिस रे? जान तारूस, आज सुबेरवा हम एगो लड़का से झगड़ा कर लेनी हो। बस हमार बाबू कला हुन कि सारवा साफ हमार नाम माटी में मिला कर रख देला बाटे, तो वे खोजे तानी केने बाटे। हैलो हमारा शादी कार्ड, हमारा शादी में जरूर आई हो। सुनो मर्दे, तारा शादी में हम अपने पूरा घर भर के आदमी के लेके आ सको तानी। अरे तेरा बाप ने होटल खोल रखी है क्या? मालकिनी कुछ भीख होख मिली? हाँ मिली का है ना, रुकी लिया तानी। होइली कहत रहनी हई कि रउआ दियादी लग गई रहनी हई नु, तो उहाँ के एक डलिया चाउर देनी हई। अनाज के गर्मी देखा होती है, रुकी लिया तानी। ली मालकिनी कहत रहनी के रउआ पटदारहा लग गई रहनी है नु, तो वहाँ के 200 रुपयो देनी हई। पैसा के गर्मी देखा होती है, एगो ओकरे भातर पैसा कमाला, रुकी लिया तानी 400। मालकिनी कहत रहनी हई कि रे ते घर में गेलिस कि ना रे? सरवा भीख मांगत मांगत तोरो के मांग ली। रे आज रात रंजीतवा के मारे के बा, ई बात सिगरेट में रहे के चाहिए। हम बीड़ी में रख लेन तब। चुप साला, तोर माई बार के पी जई हन। रे ते तो पहुनाई गई रहुस, आयु घरे काहे आवतारुस? आई दादा मत पूछ रे, उस सरवा इतना मरले बरस, हमार जामा उमा सब फाड़ दे बरस। केहू के काछा बचा के भागल बानी, तोरा लौकत नहीं छे? आ मरुआ से काहे रे? एगो गाना बजा देवी तो। कौन गाना बजैलू से?
ते छोड़ के जही बूझे हमके ससुरार ए पूजवा ते हुरार हो जाइबे रे पूजवा ते हुरार हो जाइबे। तो ऊ तोरा के काहे मार देलो सन? जावना का सदिया उतरा न ओकरे नाम पूजवा रहुए। डॉक्टर साहब देखी ना हमरा लइकवा का हो गइल बा, सुबेरे से ही चलते नहीं के। रे एक और तो गोड़ खत्म हो गइल बा, अब काटे का पड़ी। आय अरे बाप रे, अरे दादा हो हम लूट गईनी, हम बर्बाद हो गईनी रे दादा। का भाई रे? आज भी सरवा के नया चप्पल किनले रहनी है। जी हमरा ससुरारी चलबे, मीट बनल बा। हो चलो खूब दबा के खाएम। साल तू नहीं तू दबा के खोइबो, हमें तो पोलथीन ले बानी, पोलथीन में धो के लिया है। चल चल चल। बबुआ खात काहे नहीं के? बॉबी कलैया कि वहां के करोइला के सब्जी बड़ी बढ़िया लागेला। भैया पोलोथिनिया दो ना कोसी। भाग साल भाग भाग। रे साला तोरे इतना हिम्मत कि ते हमरा कुर्सी पे बैठ गेली। चल उठ जल्दी उठ तो। ए भैया रह दा। होता उठे के। ए छोड़ दो ना। उठ मार रे, लाठी लेके आओ, साले का मार के आज गोड़ हाथ छटका देवल जाला। लेके आओ, बोल उठवे की मार के तोर गोड़ हाथ छटका दी। भैया छोड़ दो, एगो बात कही केहू सानू कहबो ना। पदनी हनु तो पाट फाट गइल बा। डॉक्टर साहब हम सुनले बानी कि रउआ डॉक्टर हई और रउआ टको करेनी। हाँ तो डॉक्टर आई तो टाका ना करेम। हतली हई हमार चप्पल टूट गइल बा, टाका क दी। देखियो यार जी जितना प्लॉट लौकताटे ई सब अपने ह, पहले बटैया रहे लेकिन अब छूट गइल बा। आगे चली चली अवरी देखावतानी। देखियो जितना आम और बांस लौकत बाटे नु ई सब पहले रखवारी मिल रहे लेकिन अब छूट गइल बा। आई आई आगे अवरी देखावतानी। देखी हाँ यहाँ से हुआ ले जहाँ ले राउर नजर जात बाटे नु ई सब अपने ह, किनाइल नहीं खे, एक दो दिन में किना जाई। मन रुपया ढेर मांगता रसो, उतना हमरा लगे हईले नहीं खे। उ कितना मांगता रसो? वाला कितना बाटे? उ 10 लाख मांगता रसो, हमरा लगे तो 8-9 गो रुपया बा। रे बुझा तो तोरा बुखार लागल बा। आय बुखार लागल बा? 1 मिनट रुक, हम आ गईनी। देख तो छूट गईल। हाथ देखबे भाग, अभी नहीं के छूटल। झूठ बोलबे साला ते नहीं ना, साबुन से मुंह धो धो के आइल बानी, छूट गईल होई। अरे बाप रे, का भइल बा रे? हो जो किया नु धरती फाट गइल बा आ नीचे से कौन दून मुंह तो ताटे। का चल चल देखल। हाँ चलो चलो। भाग साला, ई पाइप फाट गइल बा, उहा पानी फेंकता। माई रे माई, कहा रे? चल हल्दी खेत रोपे। कहा रे? अपना नहारवा तो खेतवा नहीं के, ओमे एक कोरी ढेर खानी घास जाम गई रला, ओकरा के सोहवा के जोतवा के लेव लगवा के आवतानी, हल्दी चल रोपे। अरे बाप रे, ई नतिया हमारा के मुंगा देले बा, घास के भक में पूरा बिया जोतवा के आइल बारे दादा। भगवानो नु बड़ी होशियार हूँ। उ के रे? अब ते ही बता, भगवान हई कान इतना बड़का ना बनैले रहतन तो मास्क पहिरे खातिर काटी ठोके के पड़ी। ए भाई, ए मर्दे नीचे। हाँ चुप, एकदम चुप, शांत रहो। रे साला नीचे हाथ दबाइल बा। जोर का झटका